के बात होगी, किस तरह उदास बैठी है मुंह लटकाए? जी, उदास ना हूँ तो के करूँ? क्यों? 2 साल हो गए ब्याह ने, कदे भाई का फोन आता ना, ना भाभी बात करती, कदे याद ए ना करते, कदे बुलाते ही कोनी। के करूँ मैं? या बात तो ठीक है, 2 साल हो लिए तन्ने तेरे गाम जाए। खैर, ना बुलाते तो इसमें तेरी के गलती है? अड़ै रह आराम तै, तन्ने कोई तकलीफ सै अड़ै या किसी चीज की कमी सै? फिर भी भाई भाभी का प्यार मिले, माँ बाप याद करें तो मेरा भी जी राजी हो जा। अरे तो जब अगले ना ही बुलाते, ना ही याद करते, तो जबरदस्ती जागी तो उसमें कोई फायदा थोड़ी है। न्यू कहा करे, बिना बुलाए मेहमान चल्या जा, उसकी इज्जत ना होया करे। अरे, तो रक्षाबंधन भी आ रहा है, फिर भी भाई का कोई बेरा ना आया। अच्छा, इब भी रक्षाबंधन की बाट देखे है? अरे, इब तै पहले दो रक्षाबंधन जा लिए, जब ना बुलाई तो इब बुलावेंगे के? जी, चाहे कितने साल हो जावां, मैं जब भी रक्षाबंधन आवे ना, तो मन्ने घर की बहुत याद आवे है। सब जावां अपने भाइयां के राखी बांधण, मेरा भी जी करे है, मैं भी उसके राखी बांधूं। इसी मैंने के कर रख्या है? कोई ना, तू टेंशन ना ले, अड़ै आराम तै रह, बुलावें तो चली जाइए ना, अपना घर सै। अरे। जी, मन्ने तो ना लागता फोन आओगा, 2 साल हो गए। देख, तू टेंशन में रहे है ना, जब मन्ने और टेंशन हो जाए। तू खुश रहा कर ताकि मैं भी खुश रहूँ। ठीक सै, बुलावेंगे तो मैं मिलवा ल्याऊँगा तन्ने, मैं चालूँगा गेल, बस। माँ जी। हाँ। आजकल की बहुआं के बेरा नी के हो रहा सै। हो के रहे सै, उनका अपना आराम करें सी। काम का हाथ लगा के राजी कोनी। हाँ, तो फिर क्यों लगाऊंगी, वो काम करेंगी? कहीं ना काम की कह के देख लो। सिर ना होई सी। सिर ना होई सी। देख ले तो। के करां, बहू ले आए थे। हाँ। अक सुख हो जाएगा। हाँ। दूना हो। दूना दुख होया। सुख हो रहा रे। इब का की वो तो और चाह बना के देणी पड़े तड़के तड़के। पहले अपना दोनों बना के पी लिया करते, पी लिया। इब उसकी और गैल बना के दो। ले, देखा? मैं काकी इस तै नाटूं था। अच्छा। मैं कहा, इब्बे छोरे ने नहीं ब्याहते। पर ईका कालजा पाट रहा था, न्यू कहती, "हाय बहू, हाय बहू, मेरे तै काम ना होता, मैं दुखी हो जाऊं, बहू आ जाएगी, मन्ने सुख हो जाएगा।" इब इन्हें सुख हो रहा है। हाँ जी, हाँ। सब न्यू चाहवां सैं, हाँ, अक बेटा ब्याह आ जावे। बेटा ब्याह। हैं? हाँ। अर थम न्यू बताओ, कोई माड़ा करे सै के? ना, माड़ा कोई नहीं करे। फिर कोई नहीं। भलाई खातर कर दे होंगे हम। भलाई खातर कर बेटा। तो ये भलाई हो तो गई, हाँ। के बढ़िया भलाई हो रही। हाँ, मार लो ताना, थम भी मार लो। ताना ना मारता, मैं तन्ने समझाऊं सूं, इब भी मान जा, इके आगा आगा हांडना बंद कर दे, तड़के उठ के चाह देनी बंद कर दे, अपने आप 2 दिन में, 4 दिन में झीक के खुद बनान लाग जाएगी। अच्छा भाई, थारे राम कथा ना, बता अपना गाड़ी चालू। बस ना। देख तो। काकी भी कह भी गई और हंस हंस के कहेगी सारी। बड्डे आदमी में यही तो समझ सै, बात की बात कहेगी और हंसी की हंसी। फिर ये वाली अंग लागे कोनी। चाहे हंस के कह दे, चाहे गाल दे के कह दे, नकटा आदमी ने नकटा, उसने कितनी ये कह ली चाहे। और अपने बहू नकटियां तै भी ऊपर ली सै। बेरा ना इसकी माँ के सिखावे सै। अक न्यू कहंदी कोनी, तू काम करिए। असल में तो आजकल सब न्यू ब्याहवां सैं अपनी छोरी ने कि म्हारी पे काम ना हो। मेरी माँ ने तो कदे न्यू ना कही। तू अपनी माँ का चर्चा कित लेके आया करे बीच में? पहले की लुगाई थी, वह बेटी ने पैदा होते धंधा ला लिया करती, सिखाया करती, बेटा सासू ने माँ समझिए, ससुरे ने बाबू समझिए। अर ईब तो जो ये फोन चाल रहे हैं ना, इनने भी नाश कर रखा है। माँ आज या सब्जी बनाई, मेरी सासू न्यू बोली, मेरा ससुरा न्यू बोल्या। और जो छोरी माँ की मानेगी, ऊका घर कदे बस्या नहीं करता। और यो एक काम म्हारे घर में हो रहा है, लिखवा लिए, एक दिन घर पे पाट के पेंडा छूटेगा। यो तो सब क्या है ना, दाबे पड़ी सूं, बोलूं कोनी, ना तो घर पाटण में कसर ना रह रही, कदे का पाट ले रे, पाट्या पड़्या है तो। तू बाड़ा बत्ते फोड़े जागी, एक दो घूंट चा बना ल्या ने। हाँ, यो एक काम रह गया मने, चा बनाण का ही। इब लग तो न्यू कह था कि बहू ने चा ना दिया कर बना के, इसा तावला तेरा काग डिग गया, बनवाऊं सूं उस पे। हमने तो चा चाहिए, चाहे तू बना के प्या दे, चाहे वा बना दे, बाकी उम्मीद कोन्या कि वा चा बना के दे देगी। कह के देख ल्यूं सूं, माजना तो मारना है उसने। गुंजने, ए आइए एक बे। हाँ, के है? क्यों रुक्के मारण लाग रहे हो? बेटी, चा चाहिए थी दो घूंट। तमने पूरा दिन काम के है? या तो चाय पिवा ल्यो अर या थारे तै भत्ते फुड़वा ल्यो। मैं तेरी कोई गुलाम ना हो रही, समझ गई? खड़ी हो और चाय खुद बना ले। बेटी, तू बना दे। क्यों, तेरे टूट रहे सैं? बना दी, पी ली, उठ के बना ले जा। वा प्यावैगी तन्नै गोजे, जब पिए तू। ठीक सै, मार ल्यो ताना थम भी, थारी भी पिल री सै। बता, नौकरानी समझ राखी मैं तो। नू नी, खुद भी धंधा कर ले। इब क्या बुड्ढी होगी, इसके हाथ पैर चालैं हैं, पर ना, खाट तै जमा नी हालै। जब देखो चाय बना दे, इब नू कर दे, और तो किमे धंधा ए कोन्या मन्नै। आ, पिल री सै, तेरे तै न्यू कही थी उठ के खुद बना ले, पर तेरी समझ में नहीं आई। फिर मारो, ताने मारो, कैसे कैसे के। के बात होगी बाबू, का के ताने लागण लाग गए? अरे के ताने मारूं हूँ भाई, तेरी माँ तै न्यू कही थी दो घूंट चा बना ले, इन्नै आवाज मारी हूँ बहू तै, वा इन्नै सुणागी चार, गैल मन्नै सुणनी पड़ी। फिर मन्नै के सुणागी, जे तैं कह दे चा की तो तेरे तै भी ये बात सुणने मिलै। मैं बताऊं, किसे स्याणे माणस नै न्यू कही है, जो चालती में ना चलावै वो मूरख, अर जो ना चालती में चलावै वो महामूरख। तू महामूरख सै, तेरी चालती नहीं अर चलाण की कोशिश करै है। हाँ, महामूरख तो आप्पे हूँ। बहू के होंदे सुहांदे अर मन्नै काम करणा पड़ रह्या है, सबकै आगै आगै हांडू हूँ अर मेरे ऊपर टोंट बाजी। बाबू, इसमें माँ की के गलती है? माँ तो अपनी जगह सही है, गलती तो उसकी है। माँ नै चा की कही थी, चा बना देती तो के जा था उसका? बेटा, गलती तेरी माँ की ए सै। जब मैं बहू नै देख के आया ना, मन्नै बता दी थी, मखा इनके घर में इनकी माँ की चालै सै, बाबू नै नहीं पूछता कोई भी। पर मानी कोन्या, न्यू बोली, देख मेरी बहू इतनी सुथरी, कागज के सी, चाट ले भी इन कागजां नै। बहू के चाटण की हो सै, सब न्यू देख के ल्यावै के आंगण में टाबर हांडै, सुथरा लागै। ये गुण ना देखे जा के ये आगे काम करेगी कि ना करेगी, ये सिखाए जा हैं पीर आल्यां नै। गुण, संस्कार, ये माँ बाप तै आया करैं। अर जिस घर में बाप की चालती नहीं, माँ की जीभ डटती नहीं, वो घर में तन्नै संस्कार पावैंगे? कोई ना माँ, मैं करूँगा बात उसतै। के बात करेगा बेटा? चा बना देगी तेरे कहण तै वा? माँ, मन्नै तो घणी समझा ली, पर के करूँ, मैं तो फंस गया। आजकल आली सिर पै धरी धराई आवै हैं। मर तो थारे बरग्यां की सै, म्हारी कह दे तो मुश्किल और बहू की कह देगा तो मुश्किल। जा देख ले, जे मानै तो। ठीक। रोज का काम हो गया, किसे रिश्तेदार नै देख के या राजी नहीं, किसे अड़ोसी पड़ोसी नै देख के या राजी नहीं, हमनै देख के राजी कोनी, जब दूसरा किसका नाम लेवां? समझाऊँ माँ, जा समझेगी तो करूँ मैं बात इसतै। हाँ, कर ले जा, के अखबार बांचेगा? मैं तो चुप पड़ी सूं, कोई बगड़ की बूढ़ी बडेरी आ जाए ना, तो पायां कानी हाथ कोनी घालै। ठीक सै, अपणा चुपचाप पर रहिए, ये हमें फायदा सै। अरे ओ महारानी, अरे उठी कोनी हा, जै पहली तू सोगी, किमे काम धंधा भी कर लिया कर घर का। घर का सारा काम करके लोटी थी, समझ गया, पर तेरी माँ कै अर तेरे सुहाण कोन्या कि मैं दो घड़ी आराम भी किसा कर ल्यूं। अरे सारा काम करया था, तो बूढ़ा बूढ़ी खातर चा तो बना दी हो। क्यों, ठाले बैठे रहैं, साबत दिन खाट तोड़ैं, वो एक चाय नहीं बना सकते खड़े होकर नै? तन्नै उरै कागज उलटण खातर ल्याए हाँ? अरे उनकी सेवा करण खातर ल्याया हूँ, उनकी सेवा ना करेगी तो तन्नै धोकूंगा के? हाँ तो फिर नू करै, एक सेवादारनी लियावै, बहू ल्याण की टाल मारै। जब घर की बहू ए काम ना कर रही तो सेवादारनी तै के उम्मीद करनी फिर? तो काम तो मैं करूँ हूँ, अगर वो साबत दिन बैठ के बतलाए जाएं, एक आधा काम कर लेंगे तो किमे घिस कोन्या जा उनका? अक सारा काम बहू के माथे पर लीप राख्या है कि या ए काम करेगी। अरे माँ बाबू की इब उम्र हो रही सै, तू समझ्या कर, इब उन्नै आराम की जरूरत सै, सारी उम्र काम करया उन्नै। ये हाड़ गोड्डे जाम हो जाएंगे उनके, समझ गया? अच्छा, इतने आगे की बहुत सोची तन्नै। अरे इब की सोच ले, तू उनकी सेवा करेगी, चा पाणी, रोटी टूक टेम पे देगी, उनकी आत्मा आशीष देगी तन्नै। यो आशीष मन्नै ना चाहिए, तू खुद ए ले लिया कर। अर जै तन्नै अपणे माँ बापू की घणी मेर हो ना, तो खुद बना के दे दिया कर उन्नै रोटी भी अर चाय भी। तन्नै तो कितनी राह की बात कर ले, तन्नै चालना उल्टा, तन्नै कितना ही समझा ल्यो, पर तन्नै नहीं माननी। ठीक सै, मैं कर ल्यूंगा अपणे माँ बाबू की सेवा, मैं दे दूंगा उन्नै चा पाणी, रोटी टूक बना ल्यूंगा। तू सो महारानी की तरियां। हाँ, हाँ, मैं सो हूँ। पड़ जाएगी पार। माथा मत मारै, जा। लेक्चर देना मुझे पे। देख ले, देख ले के जोर जोर तै बोलण लाग रही सै। न्यू कहा करे, बोले आया था नवाज बख्शण नै, रोजे गळ में घल गए। हैं? वो गया तो था चाह की कहण नै, उसके गेल्यां ही लाग रही सै लड़न नै। तन्ने पहले नहीं सोची अक मैं उठ के बना ल्यूं, क्यों इस छोरे के जी ने करवाऊं सूं? तन्ने खूब बेरा सै, या ना सुनती किसे की। स्याणा, मैं रोज ए बनाऊं सूं। चाह की के कह दी, राणी गहण मचा दिया। इसा और भी घर सै पड़ोस में, जिसमें दिन लिकड़दे अर खुंड बाजण लाग जा? और किसे के घर नै तो जब देखां ना, जब अपने तै फुर्सत मिल जा। एक काम करया कर, किसे बड्डे स्याणे ने कही है, एक चुप सौ अनार आवे। तम इस तै फालतू बोल्या ही मत करो, जो काम दिखे अपना चुपचाप कर लिया कर, इस में भलाई सै। हाँ, काम तो लागे रहे हां करने, फिर ना बोलां के, सारी हाण लीकड़ा तुड़ाई राखे सै। अरे बस, क्यों घणी बोले है? ले बाबू चा। बना ले बेटा। हाँ बाबू। अच्छा, बैठ जा। तेरी ना ले आया? ना माँ, मैं ना पीऊँ, मैं दुकान पर जाऊंगा, रोटी खा के चले जाऊंगा। मान गई? के मानना थी माँ, या के मानने की चीज सै? बेटा, फिर चा तन्ने बनाई? और कौन बनावै था बाबू? अरे बेटा, तू साबत दिन तै दुकान पे बैठा रहा, तेरी माँ बना लेती। कोई ना बाबू, मन्ने बना ली। कोई बात ना, एक काम करया करो बेटा, इस तै ज्यादा फालतू बात करया ही मत करो। जितनी जरूरत हो ना उतनी बात करो। अपना घर साफ सुथरा रखना, अपना घर संभाल के रखना अपने हाथ में हो है। ठीक सै स्याणा, अड़ियो दड़ियो सारी मेरे पे पड़ियो। तू कोड बजे जागा बेटा दुकान पे? जाऊंगा बाबू, इब नहा धो के अपने। ठीक सै, जा नहा ले। तू चुप रहा करे, ई छोरे के आगे मत कहा कर कुछ, क्यों ईका जीना हराम करे सै? उड़े तो वा बहू नहीं बसण दे, आड़े तू अड़ियो दड़ियो में बड़ जा सै। मैं के कहूँ सूं? बस कुछ मत कह, छोरे आगे कती सांस नहीं काढेगी, समझगी? ये भी अच्छा ही घूंट पी ल्यूं। पी ले। ये चाय के कप कप धोण लाग रही, इसमें चाय तमने ना बनाई होगी, इसने कौन धोगा? आए बेटी, ये कप ए मैं मूढ़े पे बैठ के धोऊं सूं। तन्ने न्यू बेरा अक मेरे पे बैठ के काम ना बने, फिर भी मेरे गेल खसी है। तो फिर क्यों कर दी जूठे बर्तनां ने? चाय पीण की टाल मारो है, पर वो है ना, चाय बिना पिए रहा ना जाता थारे तै। खावां पीवां तो के घर में? तो फिर बर्तन भी धो। हाँ बेटी, तू बहू सै इस घर की, दादस कोनी। तेरा भी किमे फर्ज बनता होगा, थोड़ा बहुत काम कर लेगी तो घटे कोनी, अक सारे काम मैं करे जाऊं। हाँ, हाँ, काम तो तू ए करे, मैं तो किमे काम करती ए कोन्या। जिस दिन मैं घर का धंधा नहीं करूंगी ना, उस दिन बेरा पाट जाएगा, समझ गई? बेरा तो हमने भी पाट रहा बेटी। गाम में जाके देख किसे के, सबकी बहू सै ना इतना काम करे है, बूढ़ा बूढ़ी ने खाट पे तो ना उठण दे, रोटी चा खाट पे आवे सै, अर तू सारा काम मेरे पे ही करवावे सै। कदे न्यू देख्या सै के या कोड बर नहावे सै, इसने ताता क सीळा क कदे चा क पाणी क कोई आएगा की तो दूर की बात, हमने कोनी जाण दी तू। हाँ तो फिर नू करूँ मम्मी जी, टूक तोड़ के थारे मुंह में दे दूँ। बहू तो इसी इसी भी आ रही है कि वृद्धाश्रम में काढ दे हैं। वृद्धाश्रम तै कम भी कोनी बेटी, सारा दिन काम करां सां ना, जिद किते टुकड़ा ठियावे सै। अर तू किसे रिश्तेदार ने देख के राजी ना, किसे भाण बेटी ने देख के राजी ना। तन्ने न्यू सोच्या सै के उस छोरी ने कई महीने हो गए आई ने, वा भी इस घर का हिस्सा सै। तो वा छोरी ब्याह दी थ्याह दी, इब अपने घर बार की होगी, के करेगी आड़े रह के ने, आड़े चक्कर काटे जागी। क्यों? बाहर त्योहार उसका जी कोनी करे आण ने? क्यों, मैं किसी की छोरी कोन्या? ए, तू तो सारा दिन फोन मिलाए राखे सै। अपनी माँ तै सारी चीज न्यू बतावे सै, अक सवेरे तै सांझ ताईं मैं के काम करूँ सूं। हो हो, फिर थारी छोरी के तो फोन आते ही कोन्या। तन्ने कद सी देख लिए, टेलीग्राम आयोड़े उसके। रहण दे, साबत दिन तो माँ बेटी लागे रहो हो। आज उसका नू रोणा हो रहा है, आज उसका नू हो रहा है, आज आड़े उड़ै जा नास जा रहा है। मन्ने तो काम तै फुर्सत ना लागदी, इतनी जबान मारे, ये भांडे क्यों नहीं रगड़ लिए तन्ने? क्यों, तेरा हाड़ पाट रहा है, तू मांज ले। राम करे मेरा पाटे भी नहीं, और थम पाट जाओ सारी, ऊपर तै ले नीचे तै सारा खोपरा पाट जा तेरा। रब के न्या हो। हाँ, कितरी गेला माथा मार के ना। क्यां तै मारा मेरे गेला माथा? तू मारण लाग रही है, मैं थोड़ी ना मारूं हूँ। इन्ने मांज ले। तन्ने आगे खसिए पाड़े सै। जाने। मैं तो मेरा काम लाग रही थी। पड़े रहण दे, लिक लिक गेर दिए, मेरे पै तो को मांजे नहीं। आप मांज लेगी ना, जूठ्या में खा लेगी, ना छोरा मांज लेगा। अरे राम। हाँ, थोबड़े से कितना ही लिपा पोती करी जा, किमे ना होवे। आदमी मन तै साफ सुथरा होणा चाहिए, जब दिख्या करे। क्यों, मेरे मन में मैल दिखे के तन्ने? पहले अपने अंदर झांक। मेरा मन तो घणा ही सुथरा है, तू मेरे ढाल रह नै तो घर में ढंग सिर ती काम चाल जा। सब नै अपणा अपणा ऐसे ही लागे है, खुद की माँ नै डाकण कोई ना बतावे। अरे तू अन बातां नै छोड़, मेरी बात सुण ले ध्यान तै। बोल। मैं न्यू कहूँ था, रक्षाबंधन आण आळा है अर सोनिया नै आए 2 साल हो लिए, बुला लेण दे इब के। उसनै आए चाहे 3 साल हो जाओ, वा नी बुलाणी। अर मन्नै बेरा है तू उसनै क्यों बुलाण लाग रह्या है, बेफालतू में खर्चा करण ताईं। अरे किसी बावली बात करे है। अरे रक्षाबंधन बाण भाई का त्योहार एक साल में आवे है, अर एक बाण अपणे भाई के कलाई पर बांधणे खातर राखी कितनी बाट देखे सै। हाँ तो फिर ठीक सै, बुला ले। मैं तो जब जाणू कि तम उसनै किमे ना द्यो, पर मन्नै तेरी माँ का बेरा है, ऊ के आए पाछे ना ठै बाजार में लेके जागी और नए नए सूट पढ़ा के लेके आओगी। अरे बावली, पैसा की भूखी कोई ना होवे, यो तो भाई का फर्ज होवे है भाण का मान सम्मान करणा। मान सम्मान लिमिट का होया करे, नू नी कि अपणा घर लुटा दे। आगे अपणे भी बाळक होवे हैं, पर ना तन्नै तो किमे सोचणी कोन्या, सब कुछ आए तौबा करणी है, लुटाणा है। के लुटा दिया इसा हमने? अरे आएड़ी नै 500 रुपये दे दिया, हाँ, दो सूट दे दिया 500-500 के, और तेरे धोरै कद संदूक खुलवा दिया हमने? तो मैं उस पे एक फूटी कौड़ी ना खर्चूं, अर जै वा इस घर में आगी ना तो तमाशा देख लियो। तेरे समझ में ना आवे कती भी, ठीक है? तू बण रही है पत्थर दिल, दिल कोन्या तेरे। थारे दिल है, घणा ही बड्डा दिल लेके घूमण लाग रहे हो। एक तो इनके बारे में सोचो और फिर मन्ने खराब बतावें। बता, मन्ने कौन सा छाती पे लेके जाणा है? इनके घर के मारी तो सोचण लाग रही हूँ कि घर में दो चीज जुड़ जा, पर ना, इस लोग का कदे समझ में नहीं आणी। बेटा कृष्ण, के बात सै? सोनिया की इसके माँ बाबू, भाई भाभी ती बणती कोन्या के? कदे याद ना करते? ना बाबू, इसी तो कोई बात ना है, अनबन तो किमे ना। भाई, ब्याह नै तो 2 साल हो गए, सोनिया एक बार भी ना बुलाई सै उननै घरां। किमे न किमे बात तो सै। ना ना बाबू, इसी कोई बात ना है, आप तो बिना काम का बहम कर रहे हो। होगी होगी कोई बात, कोई कारण होगा, आगला ही समझ। हाँ बाबू, ये सही बात कह रहे सैं। इसी तो कोई बात ते कोन्या, फिर भी आज तक फोन ए नहीं आया उनका। भाई, मेरी तो चौधरी तै बात हुई थी फोन पे, पर उसने तो किमे इसा बताया कोनी मेरे तै। कहो तो बात करूँ मैं उसतै। ना ना बाबू, आप क्यों बात करो? दूसरे के मामले में दखलंदाजी करना ठीक ना है। और बुलावेंगे जब चली जाएगी, इनमें कोई नाराजी थोड़े है। तो भाई देख लो, उस जिसी थारी मर्जी हो उस ढाल कर लो। कोई ना बाबू, आप चिंता ना करो, आप सारे काम सही हो जाएंगे। और बुलावेंगे चली जाएगी ना, अपना घर सै अड़ै, कोई दिक्कत ना है। ठीक सै तो भाई। जा तू कर ले, काम कर ले। चाय बना दिए बाबू, चाय पियोगा ना? क्या की सोच में बैठा सै? अरे सोच की सै, न्यू सोच रहा था, अक ना तो म्हारी छोरी कदे भैया दूज पाती, ना कदे रक्षाबंधन पाती। इब यो बरस दिन का त्योहार सै, 2-3 साल हो गए छोरी ना आए। मैं न्यू सोचूं था अक आ जाती, थोड़ा अच्छा लागता। फिर वा के नाटै हाण में, कोई बुलाणिया भी हो, अगली तो देख के राजी कोनी। अरे वा देख के राजी कोनी, हम तो माँ बाप सां, हम अपनी बेटी ने क्यूकर भूल जा? स्याणा, कोई माँ बाप ना भूला अपनी बेटी ने, पर के करां, मजबूरी का नाम गांधी सै। आगी वा एक सूट ना ले जा अर तीन सूटां जितना रुदन मचा देगी। अरे कोई बात ना, देखांगे, आज बात करांगे, छोरे ते करांगे बात, झिकेगी झिक लेगी, बुलाऊंगा छोरी ने इब के। म्हारी छोरी के लेण देण की भूखी सै, सब क्याहें की मौज सै उसके। के बतलाओ हो? अरे के बतला रहा हूँ बेटा, इब सही पूछे तो तेरा ही जिक्र कर रहा था मैं तो। मेरा जिक्र है? हाँ। बताओ बाबू। और तेरे ते न्यारा सै भी के बेटा म्हारे धोरै। बेटा, तेरी बेबे ना आए 2-2.5 साल हो गए, दो रक्षाबंधन जा लिए, तीसरा सै यो। न्यू सोचूं था इब के तेरी बेबे ने बुला ए ल्यां। के सोचण लग गया बेटा, मन्ने कुछ गलत कह दिया? ना बाबू, गलत तो कोई बात ना कही आपने। बेबे ने तो मैं भी बुलाना चाहूँ हूँ, कई साल हो लिए, पर। पर के बेटा? मेरे आली बात समझ में ना आई। छोरा का थाणेदार करड़ा आ रहा सै, अर वा देख के राजी कोनी छोरे ने। क्यों इस घर में रुदन मचवाओ सो, क्यों खड़्या खांडा बजवाओ सो? बाबू, मन्ने तो काल भी समझाई वा, उसतै पूछी, सोनिया ने बुला ल्यां। नू बोली, जा सोनिया इस घर में आगी ना, तो तमाशा खड़्या कर दूंगी। अरे बेटा, भगवान का दिया सब किमे सै म्हारे, सब क्यांए की मौज, गाम में अच्छी इज्जत, बड़े बड़े फैसले गाम के मैं करया करता बैठ के। आज म्हारे तै म्हारे घर का फैसला नहीं हो पा रहा। सही कह है, सारा बगड़गी लुगाई। अगर भाई भाभी दोनों अर माँ बाबू दोनों, अच्छा भाई काम लाग रहा, अच्छी भाभी आ री, छोरी ने क्यां तै कोनी बुलांदे हैं? लुगाई तो न्यू भी कह दे सै, अक हमने तो न्यू लागे, अक थारी छोरी लड़के जा रही सै। के कहूँ? अरे भाभी, ये तो अच्छी कोई ना। क्यां में लड़के जा रही है म्हारी छोरी, या भाभी ए किसे दिन की ना आई। हाँ, तो फिर एक काम करो, उसने बुला ल्यो अर मैं चली जांगी, फेर गाम किमे कोन्या कहवै थारे तै। बेटी, वा छोरी के कह सै तने? ये हाथ का दिया ले जा सै, म्हारी तो इसी छोरी भी कोन्या औरां की ढाल जो जिद करती हो। मन्ने तो ना हाथ का देणा अर ना पा का देणा, पर वा आड़ै आ नहीं जागी। ए बेटी, देख बात सुन, समझदार सै तू। बहू का काम हो सै अपने परिवार ने बांध के राखना। परिवार की एक डोर की तरह हो है, वा डोर एक बार टूट जा ना बेटी, दोबारा नहीं जुड़या करती। तो अपने परिवार ने बांध के राख, समझ थोड़ी बहुत, नणंद सै वा तेरी। किसने समझाओ सै? बाड़ में पाणी गेरया तै हरी ना होवे। तो फिर बाड़ ने छेड़ो ए क्यों हो? या बाड़ ला ए नू राखी है ताकि कोई भीतर ना आ पावे। और बाड़ ने छेड़ोगे तो कांटे खंडेंगे और फिर चुभेंगे ना, तमने जब बेरा पाटेगा। गुंजन, घर के बड़े बूढ़े किमे कहे ना, उनकी माननी चाहिए, सारी अपनी ना चलाया करे। मैं अपनी चलाऊं कद हूँ, सारी इन्हें की चालै है, मेरी सुणे कौन आड़ै? या ए सै बड्डी बूढ़ी अपणे तै भाई। बेटी, सारी तेरी ए सुणी जा है, तू ही घर की मालिक सै। हम काल मरे, परसों दूसरा दिन, न्यू बता म्हारी कै दिन की जिंदगी है, इन्हें सुख शांति तै काट लेण दे बेटा। रहण दो बाबू, इतना मीठा तो बोलो मन्ना, मुंह आगे तो बेटी बेटी और पीठ पीछे चंडाली। ए मैं गलत ना कहता, गलत ना कहता, तू कर्म ही इसे कर रही सै। ए न्यू बता, वा छोरी के तेरे आगे का खास है? के कर्म कर दिए मन्ने? सही तो कहूँ हूँ, छोरी का एक फालतू का खर्चा होणा है, पर थारे समझ में ना आणी। आए बेटी, तू के थारे घरां ना जावे? तेरे माँ बाप भी न्यू कहा करे भाई भाभी। ना, मैं तो कोन्या जाती। तू चली जा भीतर ने, जा। इसके समझ में ना आवे भाई। ये बहू की तो बुद्धि हो रही है खराब। किमे तेरे समझ में आती हो तो बता दे बेटा, जो यो घर न्यू का न्यू सुख शांति तै बस्या रहे। बाबू, मेरे समझ ती बाहर है सौदा, मेरे तो किम्मे समझ में नहीं आ रही। और बाकी थारी मर्जी है, जो करो वो कर ल्यो। हम के कर ल्यां बेटा? देख, छोरे की किसी जिंदगी खराब करी है। अपने बालक ने न्यू ब्याह्या करें अक भाई घर में सुख शांति बने, म्हारी आगत बेल बढ़े। शांति? बहू ने ते छोरे का जीवन खराब कर दिया। शांति तो लोग नाम धरण तै रह गए, आजकल तो नाम भी इसे आगे तड़क भड़क। उज्ज्वला, अग्नि, फलानी, दिखड़ी, मुखड़ी बस। आजकल तो बहू आवे ना, आग बरसदी आवे सै, फिर म्हारे बरगी ना हो किसे दुश्मन के भी। इस छोरा को और टेंशन रहण लागी। तड़के ही जा सै नीलणा बासी, रोटी ना लेके जावे। बेरा सै के, कै दिन हो गए? लाग जावां काम, ना उरै आगे न थाणेदारणी भाषण देवेगी। कर ले। हाँ, करणा ही है। फिर मन्नै न्यू कहेगा, अक तू रांड चुप रह्या कर। अरे भागवान, सुणे सै के? हाँ, रोटी बणाऊं सूं। दे, ये बणगी रोटी। के है, तवा बळा मेरा? तेरा तवा ना बळता, यो घर बळ गया। घर बळ गया? हाँ, वो छोरी ने यो कोर्ट का नोटिस भेज राख्या सै। अपनी सोनिया ने? हाँ, अपनी सोनिया ने। के है इसमें? न्यू लिख राखी सै, अक अपणे घर में तै अर धरती में तै आधा हिस्सा ल्यूंगी। ना स्याणा, अपणी सोनी ऐसा काम नहीं कर सकदी। जो कर दिया और क्यूकर करेगी? मन्नै तो बेरा था। देख लिया थारी बेटी नै के करया है, वा एक नंबर की लालची है। अर मैं सही करया करती कि मैं उसनै घरां नहीं बुलाया करती। अर इब तो मैं उसनै अपनी चौखट पर चढ़ण भी ना दूं। हाँ, देख क्यूकर तर तर जुबान चालै है। तेरी जुबान के कारण तै आज यो नोटिस आ रहा है। जद तू छोरी नै बुला लेती, उकी आ बैठ करती, तो आज यो दिन नहीं देखणा पड़ता हमनै। हाँ, तो मैं जिम्मेदार हूँ ना, इब भी इसनै आड़ै पां नी टेकण दूं। अर इसे से ना, चाहे वा 20 भेज दो, उसनै 1 इंच ना दूं। बस भागवान, यो ए दिन देखणा बाकी रह रहा था, या भी कसर पूरी कर दी। नाक कट जाएगी गाम में। अक देख भाण भाई कोर्ट में खड़े हैं। के हो गया बाबू, के बात होगी? बात के होगी भाई, देख ले, उ तेरी बेबे नै नोटिस भेज रख्या कोर्ट का, आधी जमीन जायदाद चाहिए। सही कहा बाबू, ये तो कोर्ट का ही नोटिस है। इब के करां आपां? देख लिए तेरी भाण के काम, के गुल खिलाए हैं। घणी भाण भाण राख्या करता ना। फेर भाण तो सै मेरी, पर मन्नै बाबू विश्वास ना हो रहा, सोनिया मेरे गैल नू कर सकै है। बेटा, यो विश्वास क्यों ना हो रहा? तेरे हाथ में सै कागज, अर इसकी जिम्मेदारी या है, जब छोरी नै बुला लेती, उकी आई की आ बैठ करती, 2.5 साल हो गए उन्हें गाम के रूख देखे। मैं न्यू कहूँ, एक बै छोरी नै बुला के पूछ ल्यो, बेबे कुकरे मान जा तो। ठीक कहा माँ, मैं सोनिया नै बुला ल्यूँ हूँ। हाँ, इब तो जरूर बात कर लेगी वा। अरे जब उन्हें बात करनी होती तो वा नोटिस भेजती? तो टेंशन क्यों ले रहे हो? यो सिर्फ उसने नोटिस ए तो भेजा है, कोई जमीन उसके नाम ना हो रही, सांझ नै वकील से बात कर लेंगे। बेटा, ई घर में सब में बड्डी वकील तो तू सै, तेरी ए जुबान नहीं डटती, वकीलां की ढाल तर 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 चाले जा सै। मेरे तो किमे समझ में ना आ रही, अक सोनी ऐसा कर सकै है। म्हारी बेटी म्हारे पे केस कर दिया। कर दिया रे। रहण दे, घणी सूधी ना बणे। तेरी तो छोरी है, तेरे तो पैड़ा पे चालेगी। चलो अब आओ अंदर, बात करनी है मन्नै। हे बहू का तो ऐसा भूंडा काम हो गया, अक म्हारा तो जीण का राह छोड़े नहीं रही कती। या ए आर तै पार हो रही सै, बेरा कोनी के करेगा वकील का। इसकी आर पार नै तो यो नोटिस भिजवाया सै। जै या किसे दिन की होती तो यो दिन क्यां नै देखणा पड़े आज। हाँ, ये बाबू और बेटी दोनों आमने सामने कोर्ट में खड़े हुए हो, या ए कसर रह रही थी। कर दिए खड़े नै। के करया उसने यो? इब कुछ बोलेगा? मन्ने के करया है? जो करया है, अगली नै करया है। बात सुन ले श्याणा, मैं उसने जमीन में तै ना एक फुट्टी कौड़ी नहीं दूंगी। के हक मांगा हमारे हक में तै? ब्याह दी थ्या दी, उड़े की जमीन सै, कराती हांडेगी नाम। तू तो बेरा ना के ना देगी, अगली ने कोर्ट केस कर रखा है और कागज आ रहे थारे घर ने, लेवेगी, अगली का हक बणे सै। इसे कोर्ट केस तै मैं ना डरया करूं, तू वकील धोरै फोन कर, हम इब्बे वकील तै बात करांगे। अरे इसमें वकील के करेगा? दादा लाई जमीन है, अगली का हक बणेगा। किसे हक, कौन सा हक? छोरी ना लिया करें। इब तो थोड़ी देर पहले तेरा बाप नू कह था कि गांव में बेइज्जती होगी, बदनामी होगी। इब बदनामी ना हो जमीन जब उसका नाम होगी? सारा गांव थूकेगा। छोरी हक ना लिया करे, ना छोरियां का हक बनता। ठीक सै, तू नू करे, तू ही वकील बन जिए और तू ही जज बन जिए और अपना फैसला खुद ए सुना दिए। हाँ, सुना दूंगी, पर सांझ नै वकील आड़ै होना चाहिए। ठीक सै, तू अपना बहम मेट लिए, बुला दूंगा मैं तो वकील नै। वकील साहब, आया किमे समझ में, के हो सकै सै? देखो जी, नोटिस तो बिल्कुल सही है। एक बात बताओ मन्ने। हाँ। या जो आपकी जमीन सै, या आपकी खुद की खरीदेड़ी है या आपके पूर्वजां तै मिलेड़ी है? ना जी, या तो म्हारी दादा लाई जमीन सै। दादा लाई जमीन सै? हाँ। तो जी, 2005 के बाद यो कानून बन चुका है कि बाप की जो दादा लाई जमीन सै ना, उसमें बेटा और बेटी का दोनों का बराबर हक बने। न्यू क्यूकर बराबर हक बने जी? वा ब्याह दी थ्या दी, उड़े का मानू हक बने है, लेकिन इब आड़े का हक ना बनता। जी, शादी होगी तो क्या होगी, बेटी तो इन्ना की है वा। और ये तो कोर्ट के नियम है, उनने केस डाल्या है तो जमीन में आधा हिस्सा देना पड़ेगा आपने। हाँ, बस यो ही दिन देखना रह गया। कोर्ट में खड़े हो जाओ, भाण भाई केस लड़ो और गेल कर ले तेरे बाबू ने। वकील साहब, के वा ए केस कर सके है? हम भी केस करांगे उसके ऊपर। देखो जी, बेशक केस कर लो, पर जीतण का कोई भी उम्मीद नहीं है इसमें। अर जनक, केस करणा हो तो भाई बता दिए, 50,000 रुपये लागेंगे, मैं केस डाल दूंगा उल्टा उन पे। फिर किमें राह घाट होगा वकील साहब? न्यू तो फिर बेइज्जती ना हो जाएगी। देखो जी, मैं तो, जनक मेरा दोस्त है, इसलिए मैं अपना मान के कहूँ हूँ आपने, इसका फैसला थम घर में बैठ के दाव आपस में सुलझा ल्यो। कोर्ट में जाण का कोई फायदा नहीं सै आपका, पीसे भी लागेंगे और टाइम भी खराब होगा। ठीक सै वकील। ठीक सै फिर जनक, बता दिए जिसा भी जो काम करना हो। ठीक है वकील। ठीक। जी। जनक भाई, के करां, क्यूकर बात बणे भाई, जो या जात बच जा गाम में? करणा के है? इब तो या बहू ए बतावैगी अक के करणा है। प्रॉपर्टी तो देवां तो या देण कोनी दे, अर अपणी घर में चालै कोनी। मैं के बताऊं इब? मैं बताऊं हूँ बाबू, न्यू कर। आपां यो केस तो जीतां ना कोर्ट का, तो सोनिया का जो हिस्सा बणा है ना, वा सोनिया ने दे दो। मेरे इस बात का कोई एतराज ना है। अर इसने वा बुलाणी कोन्या, तो इसते बढ़िया और कोई काम ना हो सके। हाँ, न्यू क्यूकर दे दें? करोड़ां की जमीन सै वा, तेरा दिमाग चाल रहा के? बस, आज तन्ने करोड़ां की जमीन दिखण लाग गई, तो उसने आज तै पहले बार त्योहार पर बुला लेती, उसका आदर सत्कार करती, तो आज यो दिन ना देखणा पड़ता। लड़ ले भी कोर्ट केस है, पाट्या बेरा, छोटा लालच के चक्कर में आज करोड़ां की जमीन देवैगी जबे। तो फिर इब के करां? लिकाड़ो इस मुसीबत तै। इब तो एक ए रास्ता है, जब बेबे या कोर्ट केस उल्टा ले ले ना, जब या प्रॉपर्टी बच सकै है। तो करो फोन। हम क्यों करां? तू कर फोन। अर बेबे ने बुला, कह रक्षाबंधन पर आणा पड़ेगा। अर याद राखिए, उसते न्यू ना बताइए हमने कोर्ट केस का बेरा पाट गया है। राजी राजी बतलाइए उसते, जब अपनी प्रॉपर्टी बच सकै है। ठीक सै जी, बात तो आप ठीक कहो। मैं न्यू करूँ, जीजी धोरै इब्बे फोन करूँ कि तड़कै आ जाएगी। ठीक सै, कर दिए फोन। चल, इब रोटी घाल दे मेरी। न्यू कहा करें भागवान, जो परमात्मा करे ना, अच्छा ही करे है। कुछ भी हो स्याणा, इस बहाने छोरी तो घरां आवैगी। 2 साल हो गए, छोरी की शक्ल देखण नै तरस गए हम तो। और इब कम तै कम बेटी के तो घरां पां पड़ जाएंगे। सुनो के जी, भाभी का फोन आया था घर तै, रक्षाबंधन पै आण की कहवै थी, आप चालोगे ना मन्नै लेके? हाँ, हाँ, फोन आ गया, चाल पड़ांगे। मन्नै तेरे ताईं कही थी, जब भी बुलाओगे आप, चाल पड़ांगे। मैं तो आज बहुत खुश हूँ, सच्ची। पर मेरी एक बात समझ में ना आ रही, आज यो सूरज कड़े तै लिकड़्या? जी, यो सूरज कड़े तै ही लिकड़्या हो, पर मेरी जिंदगी में तो चांदणा ही चांदणा कर दिया। चल, या तो बढ़िया ए बात सै। तू कई दिनां तै बाट देखण लाग रही थी भाभी के फोन का, अक कद फोन आवै अर कद मैं जाऊं। ठीक सै, तू चिंता ना कर, मैं ले चालूंगा। ठीक सै, मैं पूरी तैयारी कर लूँ। ठीक सै। कितने दिनां बाद मन्नै इतनी खुश देखी है, ना तो उदास रहा करती। बाबू, राम राम। राम राम बेटी, राम। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सो ने? नमस्ते बेटा, नमस्ते, बैठ जा। हे बेटी, मसां ए आई सै, सुपने में भी ना देखी। माँ, भाभी तो मन्नै कदे बुलाती कोन्या। कोई बात ना बेटी। ये बुला लिया रे, आगे तो हर बार बुलाया करूँगी। आज जी गलती होगी जो मन्नै तू ना बुलाई, मन्नै माफ कर दे। कोई बात ना भाभी, सब ठीक हो गया ना। जा बेटी, चा चू बना दे। हाँ, हाँ, माँ। राम राम जी। चल, चल। और बेटा, ठीक सो? ले, यो काम भी सही हो गया। छोरी 2 साल में घरां आई सै। बाबूजी, सोनिया तो कई बै कह्या करती आवण की, पर अड़े तै कदे फोन ना गया, तो फिर जी ए ना करे आवण का मखा। बेटा, तू अपनी जगह कत्ती ठीक सै, या गलती म्हारी कैड़ तै हो रही सै। बेटा, म्हारै या बहू इसी आ रही सै, अक इसनै कदे सुख का सांस लेण ना दिया। छोरी का नाम लेते खड़ी पाट्या करती, पर बेरा ना इब यो एकदम चमत्कार क्यूकर होया? खुद फोन करके बुला लिए और देख के राजी राजी बोले हैं। बाबू, यो चमत्कार होया कोनी, यो चमत्कार मन्नै करया है। के न्यू मतलब क्यूकर भाई? बाबू, जो वो कोर्ट का नोटिस आया था ना, हाँ। वो मन्ने भिजवाया था, वो भी नकली। अर बेबे ने भी ना बेरा उस बात का। भाई, सारी बात नू नू बणी है। इब तू ही कोई राय दे मन्ने, तू वकील है, तन्ने ज्ञान है। यार, तेरी घरआली तेरी बेबे ने तो भुलावै नहीं। तू नू कर, तेरी बेबे के नाम तै ना नोटिस भिजवा दे घरां, अक आधी प्रॉपर्टी में हिस्सा ल्यूंगी मैं। बन जाएगी बात फिर। नू सै, तू बता जिस हिसाब से, अक तेरी घरआली लालची है ना, तो आधी प्रॉपर्टी जाती देखेगी तो राह बनेगा किमे। फिर भाई, ये कागज कुगज नोटिस का तेरा के करना है? वो नोटिस तो मैं बना के दे दूंगा तन्ने, डाकिया के हाथ पहुंचवा दिए तू। ठीक सै भाई, कर दूंगा आगे तो मैं सारा काम फिर। हाँ, पता ना लगण दिए कि वो नोटिस, नू ही बताइए, हाँ, जीजी की तरफ से आ रहा है। अरे बेटा, तू तो जनक घणा स्याणा हो गया भाई। अरे तमने तो भाई होण का कत्ती पूरा फर्ज निभा दिया अर दोनों घर बचा गया। ई घर पे भी आँच ना आण दी अर बेबे का भी आणा जाणा हो गया, हैं? न्यू कहा करें, भाई हो तो ऐसा हो, हैं? अरे के चाय पी ले, मन्ने इस घर का पाणी भी अच्छा कोन लागे। अरे के बेइज्जती करण की जरूरत है थारी? बेइज्जती उनकी हो रे जिनका कोई इज्जत हो, थारी इज्जत शर्म सै कोनी। बेटा, कोई फार्म फुर्म भरया सै के, किसी की तैयारी चाल रही सै? बाबू, तैयारी तो ठीक चल रही है। वो हैप्पी बतावै था, न्यू बोल्या फार्म निकल रहे, जाऊंगा जोजू, देखा कौन से है, भर के आऊंगा फिर। और भर रखे हैं और भी। बेरा ना बेटा, दुनिया के छोरे रोज फार्म भरे है। मैं तो एक दिन दवाई लेण गई थी और वा के दुकान थी, उसकै लाइन लाग रही थी तेरे हाण के छोरियां की। तो माँ, मैं भी जाऊंगा ना आज, आज बताई है हैप्पी ने, तो भर के आऊंगा फार्म। बेटा, खर्चा भी थोड़ा ना लागे, बहुत घणा खर्चा लागे सै, फार्म के न्यू भरया जाए। के करूँ माँ, फार्म तो मन्ने भी घणे भर राखे हैं, पर जा भर्ती में काम बन जा है, वा भर्ती अटक के खड़ी हो जा है। कोई बात ना बेटा, निराश ना होवे, कदे न कदे भगवान तेरी सुनेगा। तू तो अपनी तैयारी करता रह। तैयारी में तो के कसर छोड़े सै, फिर छोरे के कर्म का आगे कहाँ कर अड़ रहा है, ना तो इसके साथ के पढ़णिये सारे लाग गए, कोई क्याहें में, कोई क्याहें में। वो देख ले सत्यवान, नहर आला महकमा में लाग गया, इसते तो घणा ही कम पढ़ रहा सै। ए माँ, वो तो पीसे दे के लाग गया है, जब अपने धोरे पीसे हो तो आज लाग जाऊं मैं वा नौकरी तो। हाँ बेटा, उसकी माँ कहवै तो थी, बोली पीसे लागे स्याले हो जाएंगे, म्हारा छोरा सीधा पक्का लाग गया सै। या बात तो तू ठीक कहवै सै, पर अपने धोरे तो पैसे भी कोनी और इसा जुगाड़ भी कोनी, किसे धोरे ठा ल्यावां। देख बाबू, पीसे दे के मन्ने ना लागना, लागूंगा तो मैं अपने दम पर लागूंगा। बेटा, नू कर, अलमारी में धरे हैं 500 रुपये, और तू ले जा, और वो फार्म तो भर आ जो लिकड़ रहे हैं, कदे वार हो जा। ठीक सै माँ, जाऊँ मैं। अरे एक काम और करिए बेटा। हाँ माँ। जे 100-50 रुपये बच जाए ना, तो सांझ नै आंदे सब्जी ले आइए, जो सस्ती हो ना, वा ही ले आइए, अपना लगा के खा लेंगे। ठीक सै माँ। जा। इतनी सोचे सै छोरा, ना ओडे ओडे बालक न्यू गुलछर्रे करदे हांडे, बाहर लिकड़ के देख, पार्टी बैठी पावेगी। अपना तो भाग आला छोरा सै, बीड़ी तईं का बैल कोनी। अपना छोरा तो ठीक सै, अर ना किमे दिखता जुगाड़ी सा। जुगाड़ जिनके पास हो है ना पहल का, वह करें हैं गुलछर्रे। टोटा आला तो अपना फूक फूक के काम काढेगा। ना स्याणा, बिगड़दे हों तो टोटा आले भी घणे बिगड़े हैं। फिर ठीक सै, मैं तन्ने कहूँ मालिक सच्चा, इसा रह जावे ना तो भी बढ़िया ही है। इसा ही रहेगा, म्हारा छोरा बिगड़ेल कोनी। ठीक सै, भगवान करे तेरे मुंह की कहणी बणे, म्हारा छोरा बिगड़े नहीं, ना तो धोळ्यां में धूल रल जाएगी, और फिर ना कोई रिश्ता करेगा, हैं, बिरान माटी हो जाएगी, और लोग मजे लेंगे, अक इनका ब्याह ही कोनी गया, इनका क्याहें का जुगाड़ कोनी, जब रंडा रह गया इनका छोरा। या बात तो ठीक कह सै, मैं भी सोचे ही था, नौकरी मिले मिले ना मिले, पर किसे ते मिलजुल के ब्याह आला जुगाड़ तो बैठावण की कोशिश करां। न्यू कौन देगा अपनी छोरी? यो घर देखिए, भाठां की कांध सै, आजकल कोठी आळ्यां के छोरे कुंवारे हांडे हैं, आपणा तो फेर भी इसा ए जुगाड़ सै। फेर भी मैं तो न्यू कहूँ सूं, कोई गरीब घर की हो तो देख ले, आपां नै के धन की जरूरत सै, बस आपणा छोरा के लाल लत्ता आळी आ जा, वंश बेल चाल ज्या, घर में आपां नै रोटी पो के देण आळी मिल ज्या। ब्याह किसे तै करूँगा बात, कोई बीच में आके कोई भला सा आदमी के बेरा तान बैठाए दे। हाँ, आजकल बिचौलियां का भी मुंह ऊपरां नै हो रह्या है, उसनै भी गुट्ठी चैन किमे चाहिए। सब एक जिसे थोड़े हों सैं, कोई एक आधा भला भी मिल ज्या है। ना स्याणा, सारी ढाळ की दुनिया है। अब फेर ना किसी में करवावै नै, तो न्यू भी कह दे, मन्नै थारे छोरा का रिश्ता करवाया था, थामनै के दिया मेरे तै। सारी बात सोचणी पड़ै है, फेर करां भी के, हाथ न पल्लै किमे। ध्यान करूँगा मैं बात किसे तै, बण जाएगी तो बात। ठीक सै, लासी ले आऊँ मैं। आड़े रहिए, मैं लासी ले आऊँ। सोनिया, सोनिया बेटी। हाँ बाबू, के कहो थे? बेटी, अड़ै बैठ मेरे धोरै। बताओ। बेटी देख, इब तेरी पढ़ाई लिखाई भी पूरी हो ली। अरे, मेरा एक फर्ज मन्नै पूरा करण दे। कौन सा फर्ज? बेटी, जब ताईं बेटी ब्याह थ्या कै आगले घर नहीं चली जा ना, इतणे बाप का फर्ज अधूरा रहवै है। तो मैं न्यू चाहूँ हूँ, तेरे खातर कोई बढ़िया रिश्ता देख के अर तेरे फेरे फेर द्यूँ। उस बाद मैं भी अपणी जिम्मेदारियां तै मुक्त हो जाऊँगा। अर जब तेरी निगाह में कोई छोरा सै ना बेटी, तो मन्नै बेझिझक बता दिए, मैं उनके घरक्यां तै बात करके अर सारे रीति रिवाज तै तेरा ब्याह कर द्यूँगा। ना बाबू, मन्नै कोई छोरा पसंद ना कर राख्या, अर आप तै ऊपर तै होके मैं यो कदम उठा सकूँ के? आप जित भी मेरा ब्याह करोगे ना, उड़ै मैं राजी सूं। बेटी, मैं न्यू चाहूँ सूं, बढ़िया सा घर में तेरा रिश्ता हो ज्या, छोरा नौकरी लाग रह्या हो, तो न्यू सै तन्नै फेर आगे दिक्कत ना होगी जिंदगी में। बाबू, छोरा नौकरी लाग रह्या हो चाहे ना लाग रह्या हो, पर विचारा का बढ़िया होणा चाहिए, ताकि कल नै मेरे ऊपर भी किमे बात ना आवै अर आपकी इज्जत पे भी कोई आँच ना आवै। न्यू सै बेटी, नौकरी भी हो अर विचारां का भी बढ़िया हो, तो फेर के दिक्कत सै? मेरी बेटी नै दिक्कत ना आवैगी जिंदगी में कदे भी। ठीक सै बाबू, जित तू करेगा ना, उड़ै ही करवा लूंगी। ठीक सै बेटी, न्यू ही खुश रह। अरे जनक। हाँ माँ। बेटा, मैं न्यू कहूँ थी, नौकरी ना मिले, इतणे किते और काम देख ले, घर का खर्चा चलाणा जरूरी है। ये देखिए, सूखी रोटी खावां हां, चोपड़ण नै घी कोनी नी। काम तो कर ल्यूँ माँ, पर पर वर हो रही सै बेटा, तू तैयारी करेगा कि यो काम करेगा? थोड़े से लोभ खातर बड्डा नुकसान हो जाएगा। यो काम तो मैं ढूंढूंगा कितै मजदूरी आळा। तू तो अपणी तैयारी कर। तेरी माँ ठीक कह सै, घर चलाणा भी जरूरी सै। मैं टोहूंगा कोई काम। बाबू, इस उम्र में आपके बस का कित सै काम है? न्यू करूँ हूँ, मैं कोई काम टोह ल्यूँ हूँ, मैं कर ल्यूँगा। अर फेर मैं तैयारी भी कर ल्यूँगा साथ की साथ ही। भाई, दो दो काम क्यूकर करेगा? काम करेगा तो तैयारी ना होण पावेगी। इसतै अच्छा तो तू अपणी तैयारी कर ले, काम तो मैं ढूंढ ल्यूँगा, भारी ना तो हल्का। के बात होगी, थोड़े से पैसे कम मिल जाएंगे। Our new बता, तू फार्म भरण गया था तड़की, भर आया के? हाँ बाबू, दो फार्म भर आया। एक तो मास्टर लाइन का था अर एक यूनिवर्सिटी में क्लर्क का निकल रह्या था। तो भाई, पेपर कब होवेंगे उनके? बाबू, वे तो 2-3 महीना में होवेंगे। ठीक है बेटा तेरा बाबू, फेर तो तू अपणे पेपर की तैयारी कर ले। जब काम पे चल्या गया ना, तो फेर काम का लालच पड़ जाएगा, तैयारी ना बणै। ठीक सै माँ, जो थम कहोगे। मैं न्यू चाहूँ, मेरा बेटा कामयाब हो जाए ना, तो सारी जिंदगी मजदूरी ना करनी पड़े। अर दिहाड़ी दप्पा तो कदे कर ले बेटा, या तो घर की बात सै। हाँ माँ, या बात तो सही, सरकारी नौकरी का अलग फर्क रहे। ठीक सै, खा ले रोटी, और ल्याऊँ के? ना माँ, बस खा ली। पढ़ाई पे ध्यान दे बस। ठीक सै बेटा, अपनी तैयारी कर ले। हाँ काका, ये बता, उस दिन तो मैं तावळ में था, मन्नै किते जाणा था, के कहवै था तू? भाई, कहवै के था, जनक खातर कहवै था। तू गाम गुआंढ में हांडा फिरी करै सै, कोई रिश्ता हो, जवान सा बाळक हो, तो जनक का रिश्ता करवा दे। हाँ भाई योगी, मैं तो न्यू कहूँ सूं, कोई गरीब सा घर का बाळक हो, म्हारे घर का तो तन्नै बेरा ही सै। अर फिर भाई गरीब सा ही चाहिए हमनै भी, हमनै धन की जरूरत ना, बस खानदान बड़ा ढंग सर का हो। ठीक सै काकी, देखूंगा कोई निगाह में आवैगा तो कोई बाळक, जाता तो रहूं मैं इन्नै उन्नै, पर मन्नै कहा जनक तो इब पढ़ाई कर रहा होगा। अरे भाई, पढ़ाई तो करै सै, पर गरीब घर के बाळक का टाइम रहते रिश्ता हो जा ना तो हो जा, और जो थोड़ा टाइम निकळ गया ना तो फिर बहुत मुश्किल हो जा सै। अर फिर फार्म फुर्म भरदा रह सै, नौकरी तो भाई करम की सै, के बेरा मिलै ना मिलै। गरीब आदमी कड़ै नौकरी धरी करम में योगी। अर ब्याह तो हो जाए तो भाई टेम सर बढ़िया ही है। पर काकी, बात तो उत्तै अटकै ना, आजकल सब नौकरी आळे नै देखै हैं, के नहीं फिर जमीन हो, न्यू है कोई भी माणस टिकैगा तो किते बात पे टिकैगा। देख रै योगी, किसा जमाना आया सै, इसका मतलब तो जमीन आळे अर नौकरी आळे के बाळक ब्याहे जाए हैं। म्हारे बरगे गरीबां का तो कोई खाना ही कोनी, म्हारे तो फिर बाळक कुंवारे रहवेंगे। अरे काकी, बात तो वा कोनी, लालच तो दोनों ओड़ तै है। छोरे आळां नै भी लालच अर छोरी आळां नै भी लालच। छोरे आळां नै धन का लालच, छोरी आळां नै बढ़िया घर का लालच। भाई, इसी कोई बात कोनी, हमनै कोई धन का लालच कोनी, बाळक ठीक हो। हाँ, अर थोड़ी पढ़्योड़ी हो चाहे। ना, थोड़ी पढ़्योड़ी कोनी, देखां जब तो कोई ठीक ठाक देखां। आजकल न्यू है, जनक बढ़िया पढ़ रहा है, तो वा छोरी भी बढ़िया पढ़े, जब तालमेल बैठै। न्यू है, कई बार न्यू हो जाए ना, छोरा घणा पढ़्या लिख्या हो अर छोरी कम पढ़ी लिखी हो, तो उनके विचार मिलै कोनी, वे आपस में एक दूसरे नै समझ ना पावैं। इब तो यो गेलसी फार्म भर के आया, क्यां के भर के आया रे जनक? टीजीटी मास्टर के भर राखी है। न्यू सै बीएड करया पाछै मैं मास्टर की तैयारी करण लाग रहा हूँ। अच्छा, हाँ, मास्टर लाइन में तो न्यू है, घणी उम्र तक देख सकै आदमी। तू अपणी तैयारी करतो रह, न्यू है, लाग जाएगा ना। मैं तो न्यू कहूँ काकी, लाग्या पीछे ही कर लियो रिश्ता, न्यू है फिर बढ़िया सा रिश्ता आ जाएगा हाथ में। अरे नौकरी के बेरा कद मिलै, के बेरा कोई भाग आळी आ जाए, उसके घर में पैर पड़ दे अर लाग जाए नौकरी। अर जै ना नौकरी मिली अर उम्र टपगी ब्याह की, फिर कौण छोरी देवैगा भाई? हम न्यू चाहवां सां, म्हारी तो उम्र बीत री सै, यो बोझ और उतर जा सिर तै, तो गंगा नहाए हो जावां। अर बढ़िया नै भाई, हमनै के करणा सै, ना किमे लेण देण का लोभ अर ना और कोई लालच, हमनै तो एक बाळक चाहिए। चलो काका, देखां, हाँ, एक बढ़िया बाळक मिल जा ना घर में, तो भी न्यू है जिंदगी सुधर जाए। अर फिर तू तो जनक कहाण का सै, तन्नै तो सारा बेरा सै, इसमें कोई कमी कोनी। हाँ। कोई बैल कोनी, कोई ऐर गैर कोनी यो। ना काकी, न्यू तो मन्नै बेरा, गांव में दाम बढ़िया, सबकी तो चर्चा है जनक की, दाम बढ़िया छोरा है, राह सी जावै, राह सी आवै, कोई बैर कोनी इसमें। आज तेरे लै कहणा नौकरी फेर मिल जाएगी भाई, ब्याह होए पाछै के नौकरी कोनी मिलदी? ना, न्यू नौकरी मिल जाए अपणे, वो देख धर्मवीर आळा छोरा 40 साल का हो लिया जब लाग गया मास्टर। अर दो बाळक हो गए उसके। दो बाळक हो रहे, ब्याह का 10 साल बाद लाग गया वो। अरे मैं परसों गई लासी लेणै जी, म्हारे किसका है? बोले मास्टर धर्मवीर आळा का, बता। वो तो नौकरी की तो कोई वो कोनी, वो तो बात सै तैयारी करना चाहिए आदमी, तैयारी करतो रहे तो लाग जाएगो। आदमी की किस्मत का के बेरा कब जाग जा, 12 साल में कुरड़ी की भी बा उड़ै सै। ठीक है। मैं न्यू पूछा था, कितने किल्ले आवैं हैं अपणे? भाई, किल्ले तो घणे कोनी, ये 2-2.5 किल्ले सैं। चलो, 2-2.5 भी ठीक, आजकल सबकै इतनी जमीन सै, ज्यादा थोड़ी आवै बाटै। अरे भाई, जनसंख्या तो बध जा सै। हाँ। अब किल्ले के रबड़ सै, खैंच के बधा ल्यां। हाँ, वो है, सबकै इतनी बाटा आवै आजकल। अच्छा, चाय बना दूं तेरी खातर? ना काकी, चाय तो रहण दे। मैं तो न्यू कहूँ था, जिस दिन मैं तावळ में था, काका मिल्या था मन्नै एक बार, कहवै था मन्नै कोई बात करनी, पर मैं तावळ में था, मैं बताई ना मैं किते जा रहा था, फिर मैं घर नै चालना यार, उस दिन की मैं कहवै था काका। ठीक सै भाई, आंदा जांदा रहा कर, अर जनक की भी पूछदा रहा कर, फार्म फुर्म में यो मन्नै तो किमे बतावै कोनी, तन्नै तो अपनी बात बतावैगा। ना, ना, समझदार जनक दाम, फार्म का सारा बेरा नै तैयारी कर रहे हो, मास्टरी तो। इसनै के बताओ भाई, हम अनपढ़ सां, हमनै के बताओ किस चीज के फार्म भरे सैं। मास्टरी की कह दी तो न्यू आगे कि भाई मास्टरी लाइन का सै। फिर भी माँ बाप धोरै बैठ के सौ बात करै, यो तो चुपचाप अपनी पढ़ाई में ध्यान राखै सै, अपणा गुमसुम रहै सै। हाँ तो काकी, इस धोरै के टेम सै, यो तो अपनी तैयारी में लाग रहा है, करण दो इसनै तैयारी, तम क्यों डिस्टर्ब करो बताओ? बैठ के कौन सी थमने पंचायत करनी इसके साथ। बना ले रे जनक दो कप चाह, जा। पर चाह तो रहने दे जनक, चाह नू है, मैं ये पी के आया था घर पे। अरे हम भी पी लेंगे तेरे सारे। चलो। और रोज तो तू आवे कोनी। ना रे काकी, टाइम कित सै? मैं तो नू अपना वो दुकानड़ी सै, उसमें जाऊँ हूँ, सुबह जाऊँ, शाम नै आऊँ। तू तो जमा गया भाई दुकान, बढ़िया काम जमा गया, देख। के करां, नौकरी के पीछे बैठे रहता, बैठे रहता। आ फिर नू है ना, थारे तो तेरे बाबू की जमी जमाई थी दुकान, हैं? हाँ, मैं तो अपने फिर उससे बैठ गया, मैं हो ज्यादा लफड़ा में कोनी पड़ा, अपने दुकान नै संभाल। यो भी करम आळा नै मिले है भाई, बाबू का बिजनेस जम्या जमाया, ना सबकी किस्मत में यो भी कोनी। हैं, म्हारे देख ले तेरे काका नै, सारी उम्र बीत गई म्हारी तो मजदूरी करदे करदे। हाँ सही, पर ठीक सै काका नै अपना सही जितना ब्योंत था अपना ढंग तै कर रखा ना कोई। हाँ, न्यू चाहवां सां भाई, यो एक छोरा सै अपने पैरां पर खड़ा हो जा। ना, कामयाब हो जाएगा। इब अनपढ़ आदमी भाई, दुकान में हिसाब किताब का बेरा ना, मजदूरी ए करेगा, उसने क्लर्क कौन लगावेगा? ना, सही है काका जी, इसका जो टाइम निकल गया ना, वो निकल गया। आपने अपना टाइम पर सही कर दिया। इब जनक के ऊपर सै, जनक अपनी तैयारी करके नौकरी लाग गया, सारे दिन सुधर जाएंगे थारे भी। भाई, लाग तो रहा सै, इब देखो आगा इसकी किस्मत। ना, सही हुआ, किस्मत की बात हो अपनी अपनी। हाँ। ठीक सै भाई, हम तो न्यू कहां तेरा मुंह की कहनी बने। अर यो रिश्ता वाली बात ध्यान में राखिए भाई, चाहे कोई गरीब सी घर की हो, थोड़ी पढ़ोड़ी हो चाहे। ना, थोड़ी पढ़ोड़ी की, जब देखां नू बराबर की देखां, कोई इसी बात कोनी। हाँ, नू है गरीब बेशक चल जाएगा। ठीक सै भाई, तू या बात ध्यान में राखिए, फिर मेरा टेम बेरो ना मिले कि ना मिले, तेरे ते फेटण ना। ये मेरे ध्यान में आ गई, आपने कह दी, मैं बता रहा हूँ ना, मेरे ध्यान में आ गई, मैं आप पर देख लूँगा। आपने चिंता करने की जरूरत कोनी, मेरे कोई निगाह में आओगा ना, मैं उसने बता कर मैं कही तो या महीना पूरी जुगत बैठाऊंगा कि यो काम बन जाए। ठीक सै भाई, जब ब्याह हो गया, जे छोरा नौकरी मिल गई, तन्नै राजी कर देंगे। अरे काकी, मैं उन बिचौला में कोन्या जो गूटियां खातर ये काम, मैं तो नू सै कोई अपनी जानकारी में कोई बढ़िया काम बन गया तो बनाए दे बस। ठीक है। तो ठीक है भाई। भाई, सब तेरे जिसे ना होते। ना, वो तो सही, सब एक जैसे थोड़ी हो। बोरा जी, आप सोनिया खातर रिश्ता तलाश कर रहे थे ना, तो एक लड़का सै मेरी निगाह में, जो सोनिया की शादी करो तो उसके गैल। हाँ, हाँ भाई, योग्य देखो, बिटिया की शादी तो करनी है एक ना एक दिन। कितने एक दिन न्यू तो सै कोनी घरां ए बैठी रहोगी, बेटे नै तो अगले घर जाणा सै। बिल्कुल, लेकिन बोरा जी, परिवार सै वैसे माड़े ब्योंत का, लेकिन माणस बढ़िया है वे। देख भाई योगी, एक बात तो मैं साफ कर दूं तेरे आगे, कम तै कम रिश्ता लेवल का तो होणा चाहिए। म्हारे लेवल का होगा जब हम हाँ भरांगे, न्यू थोड़े होगा एक साइकिल का टायर और एक ट्रैक्टर का, तो बात नहीं बनेगी भाई, मैं पहले बताऊं हूँ। एक बार देखो जाके आप, जाके देखो, माणस बढ़िया नहीं हो है। छोरा दाम बढ़िया पढ़्या लिख्या सै, तैयारी करण ला रहा है, नौकरी भी लाग जाएगा जल्दी। भाई, जब तन्नै न्यू कह दिया कि ब्योंत के माड़े हैं, तो बताओ फिर उनके साथ के रिश्ता करां? बाबू, सबके में पीसा ना होता। एक बार बात मान के देख लो, के हर्ज सै बात करण में? हाँ, न्यू सै, मैं तो न्यू कहूँ था, वो छोरा तैयारी कर रहा है टीचर की, वो जल्दी ही लाग जाएगा। बेटी, पीसा पीसा ना देख्या जा, खानदान भी देख्या जा है, उनकी इज्जत भी देखी जा है, उठा बैठ भी देखी जा है गाम में सारे ढाल के। खानदानी इज्जतदार सै उनका, पूरा गांव में जाके बूझ लियो, जो खानदान में कोई कमी मिल जाए तो। और छोरा भी इतना सूधा सै, राह सिर चावे है, राह सिर आवे है। अर बाबू, वैकेंसी तो लिकड़ती रहे मास्टरां की, लाग जाएगा नौकरी। मैं तो न्यू सोचा था बेटी, कोई लाग्योड़ा है मिल जाए, बढ़िया सा परिवार, तो उसके तेरी शादी करना मैं तो बेहतर समझे था। बोरा जी, मैं लाग्योड़ा भी एक दो आगे जिक्रा करया है, लेकिन सब न्यू देखा है परिवार में कौन सै कौन नहीं। ये सब या बूझती हैं, माँ नहीं है भाई, तो सब ही पीछे हट जाए हैं। न्यू सोचे हैं, माँ नहीं है ना, तो छोरी ने भी बेरा ना के घर का काम आवे है कि नहीं आवे है, किसी ने सिखाया होगा कि नहीं सिखाया होगा। ना, ना, काम तो सारा आवे सै, बेटी ही करे सै घर का सारा काम। तन्ने भी देखी होगी। वा बात तो मैं जानू हूँ, मैं तो सारी हाण उरे आऊँ जाऊँ सूं, तो मैं देखूँ सोनिया सारा काम करे घर का नू तो। लेकिन इन लोगां ने तो बताना पड़े है ना, लोग जब देखेंगे, जब समझेंगे। न्यू तो कोई ना मानण नै तैयार। हाँ, बात तो तेरी भी ठीक सै। हाँ, एक बार चाल के घर परिवार तो देख ल्यां, जै ना पसंद आया तो आगे फिर और किते देख ल्यांगे। बेटी, तेरी के सलाह, चालां फिर? हाँ बाबू, बात मानण में के जा सै, एक बार देख ल्यो घर परिवार किसा सै, के बेरा बात बणे जा। चल ठीक सै भाई योगी, तू बतावै सै तो बढ़िया है, परिवार बताता होगा, जाके एक बार देख आवां, समझ में आओगा तो ठीक सै कर देंगे। ठीक है बोहरा जी, फिर मैं फोन कर दूंगा, चालना होगा जद आप धोरै। ठीक सै? ठीक सै। तैयार रहियो आप। ठीक। अर न्यू करियो, सोनिया नै भी साथ ले चाल पड़ियो। अच्छा। हाँ। ठीक सै, हम तो दोनों आ जाएंगे बाबू बेटी। आजकल सब खुला विचारां का हो रहा है, न्यू कोई बुरी बात कोनी, ठीक है, चाल पड़ियो आप लेके। ठीक। ठीक सै। बेटी, चाय बना दे दो कप। ना, चाय रहने दे, मैं चाल लूँ ही। हाँ। लेट हो रहा हूँ। ठीक। चलो। मैं तो बना ए देती, पी जाते। ना, ना, रहने दो। चलो कोई ना, फेर पी लिए, चक्कर मारदा रहवै है योगी तो। ठीक सै, ठीक है बोहरा जी। ठीक है भाई योगी, हैं? ओके। तेरा बहुत बहुत धन्यवाद। बेटी, बिना नौकरी आला बतावै सै, न्यू कहवै सै तैयारी करै सै, तो तैयारी तो करै सै, लेकिन लाग्या तो ना है। कोई ना बाबू, लाग जाएगा, वो तो किस्मत का खेल होवै है, लागे लुगे भी हट जाएगा। देख बेटी, मैं तो तेरी खुशी में खुश हूँ, तू अगर खुश सै तो ए मैं यो रिश्ता की हाँ करूँगा। ठीक सै, एक बार बात तो करां चाल के, देखां तो मैं। ठीक सै, तू मन्नै बता दिए जो भी बात है, चाल के देखांगे। ठीक सै, चाय बना ल्यूँ के? ले बना ले बेटी। रिश्ता करना भी कितना मोटा काम हो रहा सै। ढंग का रिश्ता मिले जब बालक का रिश्ता करया जा, बिना सोच विचारे रिश्ता कर दे तो बालक आगे तंग पावे, तो उसमें फिर माँ बाप की कितनी टेंशन बढ़े है। खैर, देखांगे। अरे, तू किसी गाला में लिया है योगी मन्नै? अड़ै तो बारणे ताईं गाड़ी भी ना आती। अरे काका किशन, पीछे नाली का काम चल रहा है, जब ना आई ना तो गाल तो पक्की है इसमें भी। अरे, सारे गाम में बढ़िया नाली बन रही है, एक यो एरिया है जिसमें यो कीचड़ भरया पड़या है। हाँ, यो दोबारा नाली बनाई सै, जब थोड़ा सा ना तो गाड़ी ठेठ आऊं थी। मन्नै तो इस गाम का बैकवर्ड एरिया लागै है, ये ढूंढ देख, इनमें कोई रहवै है कि ना? ना, ना, इसी में यो घर सै। यो घर सै? हाँ। अरे घर सै का, हमनै कितै कबाड़ खाने में लिया है तू? अरे किशन जी, आप परिवार देखो एक बार जाकर, परिवार बढ़िया है। अरे बारणा देखे तो बेरा पाट गया है, किसा खानदान होगा। काका, इसी कोई बात कोनी, सारी चीज देखनी पड़े है। इब आप कानी भी जाऊं, जब न्यू देखी हैं लोग, अक माँ कोनी, वो कोनी, पूरा परिवार देखी हैं। एक बार देखो सही आप परिवार नै। हाँ बाबू, अर छोरा ठीक होना चाहिए। एक बार घर परिवार देख लो, मिलके बेरा लाग जाएगा कौन किसा। सही कह रही है बेटी। किल्ले काले तो ठीक ठाक आवे है ना? हाँ, किल्ले दो ढाई आवे। अरे यार योगी, तन्नै तो सारी ओड़ तै काम ढीला ढूंढ रख्या है। चलो। चलो, एक बार आप भीतर चलो। अरे, तेरे ताईं ढंग का रिश्ता देखने की कही थी, तन्नै यो ढूंढ पाया के? अरे, शर्म कर किमे। बोहरा जी, धीरे बोलो आप। और पहले एक बार देख तो ल्यो। अरे, के देख ले, यो दिखण लाग रहा, सब किमे स्याम है। मेरा तो इस घर में डटण नै जी ना करता एक मिनट। बाबू, एक बार बात तो करके देख ले। के करके देख ले बेटी? इस ताईं न्यू कही थी, कोई पढ़्या लिख्या नौकरी आला ढंग का परिवार देखे, म्हारी बराबरी का। छोरा बहुत पढ़्या लिख्या है और तैयारी करण लाग रहा है नौकरी की। आप समझो बात बनी बनाई सै। अरे पढ़्या लिख्या सारा देश सै, पर गुजारा करण खातर तो नौकरी चाहिए। मेरी बेटी न्यू ही रहेगी के बिना नौकरी आला के? तो बोहरा जी, नौकरी मिल जाएगी छोरा नै। अरे एक बार पढ़ लिख लिया, नौकरी भी मिल जाएगी। अरे मिली तो ना सै ना, मिल जाएगी जब मिल जाएगी, के भरोसा मिले जाएगी। कोई बात नहीं, आप एक बार परिवार तै बातचीत करो। और ये भी उनका घर आ गया तो एक बार देख कर चलो। जमीन इनकै ना, नौकरी इनकै ना, मकान इननै बना रख्या ना, किस तरह रहेगी मेरी बेटी? सुनो बोहरा जी, आप एक बार परिवार देख लो, न्यू अच्छा कोनी लगे। बाबू आ तो गए, एक बार मिल लेने में के जा? नहीं, वो आ गया, चल रे। आ जाओ जी, आ जाओ। राम राम। राम राम। आप बैठो, मैं बोल के ल्याऊं। बैठो बोरा जी, कित बैठा है? अड़ै किमे सेज बिछा राखी है, घाम में खाटली घाल राखी है। ये खाट भी दो ढाल की सै, कुर्सी भी दो ढाल की सै। भोला जी, शांति बरतो, इनके घर आ रहे हैं, के घर ना आयोड़ा की बेइज्जती करोगे क्या इनकी? और के बाबू, जे किसी ने सुन ली तो के सोचेंगे? सुन लेंगे, म्हारे पे कर्जा मांगे हैं। ये कुर्सी मन्ने इसी ढंग लागे कि मांग के ल्याईड़ी है। तेरे ताई न्यू कही थी, कोई ढंग का रिश्ता देखिए, अड़ै ढूंढ इनका ना। मन्ने तो इसा ढंग लागे, पहले तो इनका ढूंढ बनवाना पड़ेगा, और फिर इन ताई के पीसे देने पड़ेंगे गुजारा करण खातिर। बोरा जी, आप एक बार लड़का ने देखो, लड़का सही सै, मैं कहूँ हूँ, आपके भी जचेगा, एक बार देख तो ल्यो आप। अरे लड़का लड़का देखे तो काम चल जाएगा के? गुजारा तो किमे घर बन रहा होगा जब, किमे खूड होंगे जब चलेगा, किमे नौकरी होगी। इनका तो किमे भी कोनी, नंगड़ हैं कती। बोरा जी, एक बार आप लड़का ने देख ल्यो, फिर जो भी करना हो आपने फैसला, वो घर ने चाल के कर ल्याइए। अड़ै इनके घर आके ही न्यू कर रहे, अच्छा थोड़ी लागे। कर राख्या फैसला मन्ने, वो आ जाए भीतर तै, मैं साफ साफ नाट जाऊंगा उनतै। मेरी और हांड करवा दी, ठीक ठाक कूलर आगे सुत्ते थे। बोरा जी, इनने कह देंगे कि घर ने जाके बतावांगे, ठीक है? फिर मैं अपना आप बता दूंगा, जो आपने डिसीजन देना हो मेरे तै बता दियो। मैं इनका मुंह पे कह दूंगा, हमने थारा धेला का ढूंढ ना लाग्या, धेला का थारा काम ना लाग्या। बाबू, घर देखे तो परिवार का बेरा नहीं लाग्या करता, बातचीत करण तै लाग्या करे। बोरा जी, सही कह रही है बेटी। अरे शुरुआत तो घर तै ही होवे सै। तो एक बार आप परिवार ने देखो और परिवार के माणसां ने देखो, फिर फैसला करियो। इब कित चल्या गया हमने अड़ै बैठा के? काका, आ जाओ। राम राम जी। ये लड़के का बाबू है जी। राम राम जी। ये लड़के की माँ। राम राम। ये लड़का है जी। थारा और भी किते मकान मुकान सै के ये है? यो है जी म्हारा तो। बैठ जाओ काकी, परां ने बैठ जाओ, कोई बात कोनी, बैठ जाओ। आजकल सब चल है। तो बात इसी है जी, मेरी बेटी तो इस घर में रह ना सके। कित उड़ै कोठी में रहवै है, अड़ै सिर ढकण नै छांत कोन्या थारै, हैं? ये तो जी अपनी अपनी किस्मत की बात हो सै। किस्मत कोनी, निठल्ले हो थाम। मेहनत करनी पड़े है जिंदगी में प्रोग्रेस करण खातिर। वो तैयारी कर ला रहा है, वो बढ़िया तैयारी कर रहा है, लाग जाएगा नौकरी। हाँ, लाग जाएगा। बड़ा यो लेफ्टिनेंट लागेगा, यो दिखण लाग रहा। साहब, म्हारा घर गरीब सै जी, पर म्हारे छोरे में कोई कमी कोनी नी। ना, कमी क्यां में कोनी, सब तै बड़ी कमी तो इसमें है, योगी में। मन्ने इस ताई न्यू कही थी, कोई ढंग का रिश्ता देखिए, अड़ै गरीब खाना में ल्या के टेक दिया हम। बोरा जी, टाइम की बात है, एक बार नौकरी लग गया, पीछे सब कुछ होगा, घर भी बन जाएगा और सब कुछ आओगा। नौकरी लगेगा जब बनेगा ना, जब आओगा ना सब कुछ। अमीरी गरीबी तो जी सबकै लाग्योड़ी हो है। लाग्योड़ी हो सै, लेकिन कम तै कम माणस नै अपना लेवल तो देखना चाहिए। म्हारी थारी कोई बराबरी है कोन्या। बस कर बाबू। और यार बस। एक बार बात तो करके देख ले। यो निकम्मा लिया आया, अर थमने बूझी कोनी इस पे, अक थारा अर म्हारा के लेवल सै? वा तो संजोग की बात सै जी, के बेरा म्हारा छोरे की किस्मत में थारी छोरी का पल्ला हो। सात जन्मां में भी कोनी बणे यो संजोग तो। सपने इसे देखो जो किमे लवै लागते हों। ये तो साहब सब किस्मत की बात हो सै, टले कोनी। ले तो थारे कोनी किस्मत में या, वैसे। हाँ जी, शांति तै काम ल्यो एक बार। एक बार चाय पानी पी ल्यो जी, फिर बात कर लेंगे। अरे के चाय पी ले, मन्ने इस घर का पानी भी अच्छा कोन लागे। मन्ने तो इसी गंद में रहना है पसंद कोनी। मेरी बेटी तो क्यूकर रहेगी? अर तू रे, तू कोन समझा सके के अपने माँ बाप ने? के हो सै लेवल मेंटेन करना? म्हारा स्टैंडर्ड है अर थारा स्टैंडर्ड तो कदे भी मैच ना करे। देखो जी, जो कुछ आपके स्यामी है, हमने कुछ ना छिपाया। अगर आपने रिश्ता ना करना ना, तो आपके साथ कोई जबरदस्ती ना है, पर मेरे माँ बाप की बेइज्जती ना करो। अरे के बेइज्जती करण की जरूरत है थारी? बेइज्जती उनकी हो रे जिनका कोई इज्जत हो। अरे इज्जत शर्म सै कोनी। बोरा जी, चलो घर चाल के बात करांगे। अरे हम चले जाएंगे, तू आंदा रहिए। चल बेटी। चाह पाणी पी जाण दे जी। वो कितने थारी चाह ने। काका, काकी, माफ कर दियो। मन्नै नहीं बेरा था यो उरै अपणी घर आके बेइज्जती करेगा आपकी। बेटा, यो के कहण लाग रहा है? हमने तेरे तै थोड़ी गिला शिकवा है। नहीं भाई, काकी, जब मन्नै बेरा होता तो मैं इसनै ल्यांदा ही ना कदे। भाई, हमने तेरे ते कोई वो कोनी, तू क्यों गलती मानने सै? अर गरीब आदमी के तो झाड़ झाड़ लागू होवै है, उसने तो हमेशा सुणन की आदत पड़ी रहे। बस, मेरे तो या ए बात खटक रही, मैं तो आपके आँखां में आँख मिलाण जोगा ना छोड़्या ही। ना भाई योगी, तेरे पे कोई उलाहना कोनी। अर गरीबी अमीरी आदमी में दोनों आणी चाहिए। जे गरीबी ना आवे ना, तो आदमी भगवान ने याद करे कोनी। अमीरी आला ऊपरां ने मुंह करके याद करे है। कोई बात ना भाई योगी, तन्नै के बेरा था यो आदमी किसा निकलेगा, तू तो म्हारा अच्छा खातर ल्याया था। अरे आदमी का के बेरा, किस्मत कब बदला खा जा। अर फिर और देख ले कोई, और पा जाएगी कोई छोरी गरीब से घर की, अर ना पाओगी तो भाई कोई बात कोनी, हम बुरा कोनी मानना तेरा। ठीक है काकी। ठीक सै भाई। ठीक। छोरा शर्म मान गया। अर देख ले, गरीब आदमी की न्यू बेइज्जती कर दे। गरीब तो होना ही नहीं चाहिए। हे राम, किसे ने इतना गरीब भी ना बनाइए, अक जिसकी दूसरा आदमी आगे घरां बेइज्जती कर जा। अरे गरीबी अमीरी सब में होना आनी चाहिए, जब तक कि बेरा पाट जा, अक भाई के गरीब हो सै अर के अमीर हो सै। ना जी, अमीर आदमी का इतना घमंड हो है, इतना गरीब का क्यों नहीं होंदा? हम इज्जतदार तो सां, क्यों हम गरीब हाँ? दो वक्त की रोटी हम टेम पर कट्ठे बैठ के तो खा लिया हाँ। कोई ना माँ, छोड़ इन बातां ने, आ जाओ अपने भीतर। योगी भाई, मन्नै उस दिन उनके घरां जाके ये बात नहीं कहनी चाहिए थी। मेरे तै गलती होगी उस दिन, मन्नै बाद में बहुत पछतावा होया। मन्नै सुण्या वो छोरा मास्टर लाग गया। हाँ, सही सुना है बोरा जी, मास्टर लाग गया वो। और मैं तो पहले ही कहूँ था आपने कि पढ़्या लिख्या छोरा है, बढ़िया तैयारी कर रहा है और नौकरी जरूर लागेगा। हाँ, हाँ, तू तो कहवै था भाई। पर आपने मेरी उस दिन उनके घर, उनके सामने बेइज्जती कर दी। मैं की नजर मिलाण जोगा भी नहीं छोड़्या उन तै आपने। भाई, उस दिन खातर तो मैं बहुत शर्मिंदा हूँ, मन्नै माफ कर दिए योगी, हैं? बोरा जी, मेरे तै माफी मांग्या तो के मिलना है, नू बताओ। तू इब एक काम कर, इब एक बार फेर ले चाल मन्नै उनके घरां और उन तै माफी मांग लेंगे। मन्नै बेरा है, वे बढ़िया आदमी है, माफ कर देंगे मन्नै। अर फेर रिश्ते की फेर बात करवा दे म्हारी। हाँ जी, बाबू ठीक कहवै सै, उस दिन की गलती की माफी मांग लेंगे हम उनके घर नै जाके। बोरा जी, मेरा तो इब उनके घरां जाण का जी नहीं करता। ठीक है, और इब आगले नू सोचेंगे अक म्हारा छोरा नौकरी लाग गया जब लालच में आए हैं। भाई योगी, वे चाहे कुछ भी सोचो, मेरी तरफ तै एक गुजारिश है, तू मेरे गैल उनके घरां चाल, मैं हाथ जोड़ के माफी मांग लूंगा, फिर वा उनके ऊपर सै माफ करेंगे ना करेंगे, तू बस मेरी गैल चाल। ठीक सै बोरा जी, जब आप ना मानो तो चालांगे काल। हाँ, बस यो काम कर दे मेरा। ठीक सै बेटी, चालांगे तड़कै, हैं? ठीक सै बाबू। ठीक सै। बोरा जी, चालूं फिर मैं भी घर। हाँ, ठीक सै भाई। देख्या सैनी, भगवान नै अपणी किसी सुणी, अपणा छोरा भी नौकरी लाग गया। और के, अर मैं तन्नै कहूँ बेटा, इब के तन्नै तनखा मिले ना, ये बाबा की सवामणी लावांगे। हाँ माँ, पहली तनखा मिलती लगावांगे या तो। और फिर अपना घर बनावांगे। माँ, काम तो सारे करांगे, धीरे धीरे होवांगे पर। ये बेरा लुगाई के कहवैं। हाँ माँ। इब तो घरां बैठी मौज करया कर, तेरा छोरा मास्टर लाग गया, और वो भी JBT के कहवैं, बेरा कोनी, मन्नै तो नाम भी ना हो तेरी नौकरी का। न्याल हो गए बेटा, पूरा गांव में तन्नै मेरा नाम रोशन कर दिया। नी नू कहा करदे, मजदूरियां के बालक मजदूरी करया करे, अर तन्नै न्यारा नाम कमाया सै। मैं बहुत खुश हुई। अरे न्यू न्यू ना कहा करते, गली में आगे जात्यां ने न्यू देख्या करते कि वो आवैं सैं भाई, भूखे नंगड़ सैं, किमे मांग ना लें, लुक्या करते लोग। हाँ, कई बै तो पीर जांदे हाण भी न्यू शर्म सी आया करदी। कदे भाई भाभी न्यू सोचै अक या किमे 2-4000 रुपये ना मांग ले। अर इब देख, मेरे भाई का रोज सांझ नै फोन आ ले है, अक छोरा आ लिया के ड्यूटी पर तै, ना वो ए भाई सै, कदे न्यू भी ना पूछ्या करदा अक बेबे तू भूखी सै अक तिसाई। बस माँ, मैं तो एक बात कहूँ हूँ, थाम मेरी नौकरी का घमंड ना दिखाइयो किसे नै, किसे नै इसे बोल ना बोलियो कि उसनै चुभ जा। बेटा, घमंड किस चीज का? काबिल बाळक तो नौकरी लागेंगे, घमंड दिखाणा तो उसका हो सै अक भाई मैं तो किमे आवै ना था अर मैं नौकरी लाग गया। हम घमंड ना दिखावां किसे नै, म्हारै वो दिन याद सै कि हम किस ढाळ गरीबी तै निकले सैं ऊपर। हाँ, ये न्यू ना कहंदा कि काबिल बाळक ए नौकरी लाग्या करैं। फेर न्यू कहैं अक पाछला टेम आदमी नै भूलणा नहीं चाहिए। अर जिसकी बेइज्जती हो ना, वो इस बात नै याद राखै है। वो दिन याद सै कि सगाई आळे भी ना डट्या करदे, अर वो छोरा शर्मांदा अपणी गाल में को भी ना टपै, इतनी शर्म चढ़ गई उसके। अरे तू पागल सै, कुछ चीज इसी हो सैं जो भुलाणी पड़ जा है पिछली, अर कुछ इसी हो हैं याद राखण की। याद राखो आगे के करणा सै। म्हारी बेइज्जती किसनै करी, किसनै ना करी, गेर दे माटी उन सब पै, हम ना राखते इसी याद। हाँ, घर आए का तो आदर करणा चाहिए, अर पाछला टेम टोटा कदे नहीं भूलणा चाहिए। के बात बड़ी कहणी बेटा, के बेरा किसका लिया दिया गड़ गया। काकी राम राम। अरे आइए योगी। काका राम राम। तेरा जिक्रा करां थे। राम राम जी। योगी, बहुत दिनां में आया भाई, के बात? काकी, काका, मेरी तो इब भी आण की हिम्मत ना थी। वो बोहरा जी जबरदस्ती करण लाग गए। ना भाई योगी, इसी तो कोई बात कोनी, तेरी आण की हिम्मत क्यों ना हुई? हमने तो इसा कुछ कहा नहीं। आपने कुछ ना कहा काका, बस उस दिन की वजह तै मैं बहुत शर्मिंदा हूँ। कोई बात नहीं, बैठो। भाई योगी, इसी तो कोई बात ना थी अक तेरा आवण का मन ना करया। जी, योगी नै तो मैं ले आया जबरदस्ती करके, क्योंकि मैं उस दिन की बात नै भूल्या नहीं हूँ जी। मेरा तो बहुत पछतावा होया है, मेरा खुद हिम्मत ना हुई आवण की। फिर योगी नै लेके आया, मैं कहा, "चलो, म्हारी बात करवा दो, हम माफी मांग लेंगे।" के बात जी, म्हारे तै कोई गलती होगी? ना ना जी, गलती आप तै कित हुई है, गलती तो म्हारे तै हुई है। उस दिन मन्नै आपके साथ जो बर्ताव करया, मैं उसके लिए बहुत शर्मिंदा हूँ। मन्नै माफ कर दियो जी, मन्नै जो उस दिन थारे साथ बर्ताव करया, मन्नै इसा नहीं करणा चाहिए था। मैं उस खातर बहुत शर्मिंदा हूँ। अर थम सही कहो थे, या तो ढलती फिरती छाया है, कदे गरीबी कदे अमीरी, लेकिन मैं अमीरी के घमंड में चूर हो गया था। हम गरीब आदमी के माफ कर सकां हां जी, हमने तो उसे दिन माफ कर दिए थे थम। आपका बहुत बड़ा दिल सै जी, इतनी बात होए पाछे भी आपके मन में म्हारे प्रति कोई द्वेष कोनी। मैं तो एक अरदास करूँ थारे तै, मेरी बेटी का रिश्ता थारे लड़के साथ कर द्यो। काकी, बोहरा जी नै उस दिन बहुत बड़ी गलती करी, मैं मानूं, लेकिन इब इन्नै अपनी गलती का पछतावा है और इन्नै बहुत महसूस हुई है वा बात। बस वो अपनी बेटी खातर चिंतित थे, जै म्हारी थोड़ा ज्यादा बोल गई। भाई योगी, हम तो काल भी उसे थे, आज भी उसे सां। जै इन बाळकां का संजोग लिख राख्या सै, तो कोई रोकणिया कोनी। अर जै भाई आपस में इनका संजोग लिख के नहीं राख्या, तो कोई मिलावणिया भी कोनी। हाँ काका, उस तरियां परिवार में कोई कमी कोनी। परिवार इनका भी बहुत बढ़िया है और परिवार आपका भी बहुत बढ़िया है। मैं तो न्यू कहूँ हूँ, अगर आपकी रजामंदी हो तो यो रिश्ता नै हामी भर दो। अरे बेटा योगी, जोड़ी तो ऊपर भगवान बणावै है, थारा हाथ में अक को म्हारा हाथ में। हम तो उस दिन भी याए बात कहवां थे, अक हमनै धन ना चाहिए, बस बाळक इसा चाहिए, अक दो रोटी म्हारी सेक दे, म्हारी बेटियां की इज्जत कर दे, अर इस घर बार नै संभाल ले, इतनी ही जरूरत सै बस। मेरी बेटी में कोई कमी कोन्या जी, अर कदे भी आपनै शिकायत का मौका नहीं देवैगी। इस बात की सारी जिम्मेवारी मैं खुद लेऊँ हूँ। मेरी बेटी नै पढ़ाई लिखाई तै लेकै चूल्हा चौकी का सारा ज्ञान सै। बचपन में बेचारी की माँ तो गुजर गई थी, इस्से नै करया है यो सब, और कुण था करणिया? हाँ काकी, मैं तो जाता रहूँ हूँ, सारा काम या ए संभालै सै घर का। कोई बात ना बेटा योगी, तेरे तै के न्यारे जावां सां, अर तू आ ए गया तो फिर हम तेरी के टालांगे। बस जी मेरी या बात मान ल्यो, यो रिश्ता मंजूर कर ल्यो, म्हारा भी फर्ज उतरे अर दोनों बालक खुश रहवें। क्यों रे जनक, तन्नै मंजूर सै के या बात? जो मेरा माँ बाबू मंजूर करेगा, वो मंजूर क्यों ना हो माँ मन्नै? भाई, मंजूर तो तेरा बाबू ए करेगा, मैं भी इसके गेल्लै सूं। हमनै तो मंजूर सै भैया बात योगी। तो फिर देर किस बात की है? चट मंगणी अर पट ब्याह। तो बणवाओ ब्याह के लड्डू। और के?